साथियो, साढ़े पेज मेरी मित्र मंडली पर तुं'दा सारें दा बहुत-बहुत स्वागत ऐ। ते अज्ज संस्मरण और लेख दी श्रृंखला च तुं'दे सामने अपना इक लेख लेई आवा करदे न मेरी मित्र मंडली दे बड़े संजीदा लेखक संजय सरल होर। संजय सरल होर बतौर अध्यापक एजुकेशन मैह्कमे च कार्यरत न और बड़े अच्छे लेखक न। ते लैओ सुनचै संजय सरल हुंदी जुबानी उं'दा एह् लेख जिसदा शीर्षक ऐ मदर्स डे। नमस्कार दोस्तो, में थुआढ़े अग्गें इक लेख पढ़ने जा करना, जिसदा सरलेख ऐ मदर्स डे। मदर्स डे they मौके पर फेसबुक मां दे प्यार कन्नै भरोई गेदा हा। इ'यां लग्गा करदा हा जे मां दे दिन हून फिरी जाने न। मन बड़ा खुश होआ। अपने उप्पर खुंदक बी I जे मना, तूं की निं अपना स्टेटस अपडेट कीता। खैर, हून मदर्स डे बीती गेआ ऐ। अज्ज सवेरै-सवेरै अ'ऊं स्कूलै गी निकलेआ तां दिक्खेआ, निक्के-निक्के जागतें कुड़ियें गी बड़ियां सारियां मौरीं, बिरले प्यो बी उं'दे हत्थ पकड़ियै ते थैले चुक्कियै स्कूल छोड़ने जा करदियां हियां। बच्चे दे कन्नै उं'दा लगाव साफ दिक्खेआ जाई सकदा हा। बड़े लाड कन्नै ओह् उ'नेंगी पढ़ा दियां हियां। एह् उं'दा रोज दा गै कम्म हा। गड्डी दे नजरा कोला ओझल होने तगर ओह् उत्थें खड़ोइयै अपने लाडले गी बाय-बाय करदियां रौंह्दियां ते फ्ही घरै गी परतोई जंदियां। छुट्टी बेल्लै बी किश इ'यो जेहा नजारा लभदा ऐ। मौरीं बच्चें गी गड्डी चा तुआरियै घरै गी लेई जंदियां, ठूसी-ठूसी खलांदियां न ते फ्ही ट्यूशन आस्तै लेई जंदियां न। उं'दा पूरा ध्यान बच्चें आस्तै होंदा ऐ। मिगी चेता ऐ, जदूं अस स्कूल जंदे हे, तां ना गै इन्नियां स्हूलतां होंदियां हियां, ना गै मां-प्यो दा इन्ना दुलार। अस अपना थैला आपूं गै चुकदे हे ते बड्डे भ्राऽ-भैनू कन्नै स्कूल चली जंदे हे ते उं'दे कन्नै गै परतोई औंदे हे। साढ़ियां मौरीं कम्म लग्गी रौंह्दियां हियां। रुट्टी मंगने उप्पर ओह् असेंगी आपूं रुट्टी लेई लैने गी आखदियां ते अपने कम्मै रुज्झी जंदियां हियां। रुट्टी खाइयै अस खेढें च मस्त होई जंदे हे ते ध्याड़ा घरोने उप्पर गै घरै गी परतोंदे हे। फ्ही अस कताबां लेइयै शरीफें आंगर पढ़ने गी बेही जंदे हे, तां तकर साढ़े पिता ते बाकी घरै दे मर्द बी I जंदे हे। इत्थै इक सोआल पैदा होंदा ऐ कि जे साढ़ी पीढ़ी अपने बच्चें गी मता हिरख करदी ऐ जां साढ़े मां-प्यो दी पीढ़ी? उप्पर दर्शाई दियां परिस्थितियां बेशक्क साढ़ा समर्थन करदियां न, पर अस एह् ते नेईं आखी सकने आं जे साढ़े मां-प्यो साढ़े कन्नै घट्ट हिरख करदे हे। समें-समें दी गल्ल ऐ, कुदरत दा निज़ाम ऐ जे समां बदलदे कन्नै साढ़ा रैह्न-सैह्न बी बदली जंदा ऐ। जेह्ड़ियां गल्लां अज्ज चंगियां लगदियां न, ओह् औने आह्ले समें च चंगियां नेईं लग्गनियां। हून ते साढ़ा समाज बड़ी तेजी कन्नै बदलोए करदा ऐ। अज्ज Mother's Day, Father's Day, Grandparents Day बगैरा-बगैरा कोई नमें डे बनाए जंदे न। इत्थै इक गल्ल गौर करने आह्ली ऐ जे आखर इं'दी जरूरत की मसूस कीती गेई। इस दी इक बड़ी बड्डी बजह शायद अज्जै दा म्हौल ऐ। अस दिक्खने आं जे अज्ज बदलदे म्हौल च संयुक्त परिवार दी थाह्र एकांकी परिवार रेही गेदे न। साढ़े कोल अपने सग्गे सरबंधी, जित्थें तक जे अपने मां-प्यो ते दादा-दादी आस्तै समां नेईं रेह्दा। इक छत्तरै हेठ रौंह्दे होई बी अस बक्ख-बक्ख गै रौह्न लगी पे आं। रैंह्दी-सैंह्दी कसर स्मार्टफोन ने पूरी करी दित्ती ऐ। अस फेसबुक, व्हाट्सऐप ते ट्विटर दे जरिए गै इक दूए कन्नै जुड़े रेही गेदे न। मूंह उप्पर भामें अस मां-प्यो ते दादा-दादी बी हिरख करचै जां नेईं, पर सोशल मीडिया उप्पर अस अपने आपै गी उं'दा बड़ा गै ख्याल रक्खने आह्ला ते आज्ञाकारी बनने दा स्वांग करने कोला पिच्छें नेईं हटने आं। खैर, जिंदगी दी दौड़-धुप्प कायम रौह्नी चाहिदी, फ्ही भामें फेसबुक पर होए जां असल जिंदगी। धन्यवाद। साथियो, उम्मीद ऐ संजय सरल हुंदा एह् लेख तुसेंगी बड़ा पसंद आया होना। साढ़े पेज कन्नै इ'यां गै जुड़े दे र'वो ते अपने राऽ और सुझाव कमेंट बाक्स च जरूर दिंदे र'वा करो। अगले मंगलवार कोई होर लेख जां संस्मरण लेइयै तुं'दे अग्गें फिर हाजिर होगे। तदूं तकर देओ इजाजत। नमस्कार।